रिकॉर्डिंग स्टूडियो सुगौली। पिया कौआ सुखन ले गइल खाली दौरा में रखला से। पिया कौआ सुखन ले गइल खाली दौरा में रखला से। कचढ़ाई हो छठी माई के, कचढ़ाई हो छठी माई के, नहीं भागला हकला से। पिया कौआ सुखन ले गइल खाली दौरा में रखला से। खाली दौरा में रखला से। पिया कौआ सुखन ले गइल खाली दौरा में रखला से। माइला दियरी साड़ी पियरी रखी मंगवले अचक के आइल नहीं बुझाइल दौरा बालंघले हो। माइला दियरी साड़ी पियरी रखी मंगवले हो अचक के आइल नहीं बुझाइल दौरा बालंघले हो। ऊपर से ढक देले रही हम डगरा से। पिया कौआ सुखन ले गइल खाली दौरा में रखला से। पिया कौआ सुखन ले गइल खाली दौरा में रखला से। खाली दौरा में रखला से। पिया कौआ सुखन ले गइल खाली दौरा में रखला से। नाही डरलस चोच मरलस जुट के भागल हो। औधस पवन कहीं जवन चोट बड़ी लागल हो। नाही डरलस चोच मरलस जुट के भागल हो। औधस पवन कहीं जवन चोट बड़ी लागल हो। गिरजा पूनम हार गइल बा मनावाला से। पिया कौआ सुखन ले गइल खाली दौरा में रखला से। पिया कौआ सुखन ले गइल खाली दौरा में रखला से। कचढ़ाई हो छठी माई के, कचढ़ाई हो छठी माई के, नहीं भागला हकला से। पिया कौआ सुखन ले गइल खाली दौरा में रखला से। मिक्स बाय सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो सुगौली।